एक बार नारद जी महाराज आपको वीणो बजाता बजाता पांडवां के दरबार में चल्या जावे। वाह साहब, नगरी पूगा है। पांडव देखो नारद जी महाराज ने देखकर बड़ा ही प्रसन्न हुए। अरे। वाह साहब, बड़ा खुश हुआ है। हे नारद जी महाराज, आज आप म्हाके घरां बेजा दिनां ऊं पधार्या हो, तो बताओ आपकी कांई तो सेवा करां, कांई बंदगी करां, कांई भोजन बणावां। वाह साहब, वाह साहब। नारद जी महाराज नमो नारायण, नमो नारायण करता कियो, रे पांडवां, थाके भोजन की जच री है। अर मैं जियां ही तकड़ा ई बारना कन आयो ने और मांय गेट में बड़बा लाग्यो, जणा तकड़ा पिताजी है जिका मने भूत बणेड़ा दिख्या है। बांकी मोक्ष कोनी हुई। वाह सा, घाल दियो फाड़ो मोटो। तो मने तो भोजन वोजन कोई बाद में जिमाजो। हाँ। पहली तकड़ा पिताजी की मोक्ष करवाओ। हाँ, बगलो काम देता हो, आ तो रीड़ है। हाँ, थे सती कुआवो। तो देखो पांडव देख कर केवे, हे नारद जी महाराज, म्हाकड़ा पिताजी म्हाने तो कणाई भूत बणेड़ा दिख्या कोनी, कणा सपना में ही कोनी आया। अब थे को के थाने म्हाकड़ा पिताजी भूत बणेड़ा दिख्या है, तो म्हाऊं थे जाणकार ज्यादा हो, तो मने ओ गेलो भी बताओ के म्हाकड़ा पिताजी की मोक्ष कियां हुए? कियां हुए? बड़ा प्रयास बाकी। हाँ, तो नारद जी महाराज देख कर पांडवां ने केवे, रे पांडवां, अरे। एक काम करो के गेंडा की खाल को तो मंडप तणवाओ। अरे। और यज्ञ करवाओ। मोटो। मोटो। 108 कुंडां को। हाँ। वो यज्ञ संपूर्ण हो जासी। वाह सा। तो थाकड़ा पिताजी की मोक्ष हो जासी। अब देखो स्याणा बैठा पांडवां, नारद जी महाराज गेले घाल दिया। अब पांडव कांई करे सजनो, यज्ञ करवावे। वाह सा। भींव जी पांडु जार गेंडा की खाल को मंडप तणावे। वाह सा। और आज भी नियम है, पहली भी नियम हो, यज्ञ होतो, होम होता जणा बींके मायने जोड़ा बैठ्या करता और आज भी बैठे। भाई जोड़ा बैठे सा। हाँ। अरे। और वो यज्ञ संपूर्ण हो जावे जना बे जोड़ा पाछा खड़्या हुवे जना आप हूं बड्डो हुवे जिका के धोक देवे। देवे सा, देवे, नोट फेर देवे 100-100 का। लुगायां का पगां लागे। लागे सा, लागे के घड़िया तोड़ दिया पटक सासुआ कोडा में। अरे। हाँ। अब कांई हो, ए पांडव देखो यज्ञ करे है। अरे। देवी देवता मोटा मोटा, क्यों मोटा का तो मोटा ही पावणा है। बठे भगवान कृष्ण ही आ जावे, राधा रुक्मण जी आ जावे है। वाह सा, मेळो भर गयो है मोटो। आ द्रौपदी कांई करे, सगळा के धोक दे दे, लेकिन राधा जी और रुक्मण जी के धोक कोनी देवे है। कंडावण कंडी बठे जाता मुंडो फेर लियो, क्यों पीठ दे दिए। हाँ। बात ही कर दिया से काम। अब सजनो सगळा घरां चल्यागा, लेकिन राधा और रुक्मण जी भगवान कृष्ण हूं नाराज हुआ। वाह सा, कमनो एड़ा ऊबा है। अब भगवान जी ही घरां गया, दोन्यूं बोले कोनी। हाँ, आपस का में कलडावण होगी, कांई बात है? भगवान कियो, राधा तू ही कोन बोले, रुक्मणी कोन बोले, बात कांई हुई? हाँ, बताओ तो सीरियस सतनु पड़े। रुक्मणी जी देख कर कियो, भगवान अगर म्हाने ओ ध्यान होतो के थे आ पांडवां नांव छोटा हो। हाँ। तो म्हे भी यज्ञ में जाता ही कोनी भाई, कोनी। क्योंकि बठे माजियान की केई आई जिका के सगळा के बा धोक दे दी द्रौपदी अर म्हाके धोक कोन दी। कोन दी। तो बठे म्हाकी बेइज्जती होगी, इसो ध्यान होतो म्हे जाता कोनी। और म्हे कियो फुलेड़ी पिरई का म्हाकड़ो भगवान तो सबऊं मोटो है। अरे। आज ध्यान पड़्यो है के थे तो सगळा हूं ही छोटा हो। छोटा हो। तो भगवान देखो छोटा और बड़ा की पारख करबा के वास्ते राधा रुक्मण जी ने केवे। अरे। कियो म्हारे सागे चालो। अरे। और ई चीज की थाने मैं पारख ही पूरी काढ देस्यो। राधा जी रुक्मण जी कियो भगवान कत्ती पारख काढो, बा टाइम तो गई, थे तो छोटा ही हो। हाँ। लेकिन केवे बड़ो बड़ाई ना करे, बड़ो ना बोले बोल। अरे। हीरो मुख से कब कहे लाख हमारो मोल। भाई मोल। हीरा की परख कुण करे? जवारी करे सा। हाँ, जवारी करे। कई एवड़ को ग्वाड़ कर दे बात। हाँ, आगे कोई कुंवार बाबो हो, गधा गाडी राख्या करतो और आपको खान में जाया करतो और माटी खोदर ल्याया करतो, तो बीके बा गाड़ी ही, बर्तन बणातो जणा बीके मांयने बा माटी लियातो। अरे। एक बार कांई बी बाबा ने कोई हीरो ला दियो। वाह, वाह। पण बाबा को हीरो देख्योड़ो कोनी। कोनी हो। अर भोळो आदमी हो। हाँ। मन में विचार करो रे, चिलक वाळी सांतरी चीज है, तो आपणा ई साधन के बांध्या, तो काळी डोरी के मांयने बीने पोई सांतरो और बीके देड़ा के बांध दियो। बांध दियो। और माटी खोदबा खानेड़ा में गयो। गेला में कोई एक होटल ही, चंवरी बैठ्यो बैठ्यो चाय पीवो। वाह, वाह। बीकी नजर बी हीरा पर पड़ी। चमके। बो जंवरी मन में विचार करियो रे, ई धणी ने ई हीरा की कीमत को ध्यान है कोनी, नी तो गळा में थोड़ी बांधतो। हाँ, जे ईने कीमत को ध्यान पड़ जातो के हीरा की कीमत लाखां ऊं तो स्टार्ट हुवे। अर आगे कियो ईको कोई मोल ही कोनी। अनमोल हुवे। अरे। बो मन में विचार करियो, ओ हीरो आपां लेवां। जहाँ पाजणा हुवे। अर फोगट में लेवां, क्योंकि ईने तो ईकी परख को ध्यान कोनी है। अब कांई करियो, बो जंवरी हो जिको बी चाय ने तो मेली और भागर बी गधेड़ा के बाथ। ओहो, अगम बुद्धि बाणिया। हाँ, बीके बाथ घाली, गाड़ी सूधा गई। अरे। अब ओ बापूजी, ओ बापूजी, थाने आ कांई जूण मिली। अरे, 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 बेजा दिन उडीको। हाँ, डोकरो मन में विचार करियो, मेळा हूँ हाल 2 महीना हुया, मोल लेर आया और ओ कहे बापूजी, बापूजी। अरे ईने कियो 900 रुपया में मोल लेर आयो हूँ मेळा मूं, ओ थारो बापूजी कठूं हुयो? बो जंवरी कियो रे 900 का 1800 ले ले। हाँ, बाकी पण पाछला जन्म को म्हारो बापू है, म्हारा बापू ने दुख। ओ, मैं कोनी देबा दूं। हाँ। जणा बो डोकरो कियो भाई 1800 दे दे जणा थारा बापू ने गाड़ी सूधो ही ले जा भले, आपणे जरूरी कोनी। बो कियो नहीं, आ गाड़ी कोनी चाहिए, मने तो म्हारो बापू बापू ही दे दे। हाँ, माँ को 1800 रुपया के मायने जंवरी ले बी गधेड़ा ने थोड़ी दूर ले जार बो हीरो जिका ने तो खोलर जेब में। ओहो। घालियो और बीके दी एक चामटकी। अब बो हॉर्न बजातो बजातो पाछो ढिचू, ढिचू। अरे। कुम्हार बाबा जी आळा घरां आ जावे। डोकरो मन में विचार करियो, रिप्या ही आपां ने डबल दे दिया। अरे। पण ओ कोई खूंटा को अणसेंधोपणो करियो है, छुड़ार आयगो, कोई बात कोनी, पाछा लेर जावां। तो बो जंवरी तो बठे ई आपको पाछो बी होटल पर बैठ्यो। अर बो डोकरो लेर गयो रे भाई, कियो हाँ, कियो रे तू कह थारो बापू, अपणी तरां बापू ने खाडो तो राखो, पाछो म्हारा घरां चल्यो गो, घड़ी घड़ी मैं लेर कोनी आऊंला। अपणे स कर ल्यायो। जणा बो जंवरी कियो, म्हारो बापू हो जिका ने तो मैं रात ने ले लियो काम में। हाँ, अब कियो ईने तू पाछो। थारो ही बाप है। तो कहबा को मतलब आ एक कहावत है कि आपके गरज हुवे जणा गधा ने बाप बणाणो पड़े। आ जणाड़ू चालेड़ी है। तो हीरा की परख तो जंवरी करे। करे। तो भगवान कृष्ण राधा रुक्मणी जी ने सागे ले जावे रे कांई पाछा पांडवां के दरबार में जावे। और कांई बात बणे रे कांई बैठोड़ी राम सभा। देखां तो कियां जाणीजे। हरि गढ़ हथनापुर आरंभ रचियो, पांडव बैठ्या बैठ्या भजन करे। हरि गढ़ हथनापुर आरंभ रचियो, पांडव बैठ्या भजन करे। कृष्ण बात पांडवां ने पूछे, कितरा जुगां री खबर पड़े। अरे कृष्ण बात रे पांडवां ने पूछे, कितरा जुगां री थाने खबर पड़े। छोटी सी बात का बण गया अचंबा, धरती अंबर ने कौन घड़े। छोटी सी बात का बण गया अचंबा, धरती अंबर ने कौन घड़े। कृष्ण बात रे पांडवां ने पूछे, कितरा जोगां री खबर पड़े। ए जी। भक्त और भगवान की जय हो। कंवर कन्हैयो राधा जी रुक्मण सागे, पांडवां के द्वार जुड़े। जुड़े। भगवान कृष्ण पांडवां ने जार केवे रे पांडवां, एक छोटी सी बात पूछूं। काई? कृष्ण बात पांडवां ने पूछे, पांडवां थाने कताक जुगां की खबर पड़े भाई, पड़े। अरे म्हाके छोटी की बात को एक बड़ गयो अचंभो, मने आ बताओ, कई धरती और अंबर ने कुण घड़े भाई, घड़े, बताओ। इन घड़बाळा कारीगर को थाने नाम पतो याद है? बताओ। जणा देखो पांडव देख कर भगवान कृष्ण ने कियो, हे भगवान, म्हे तो जणा ऊं समझदार हुया हां, ई टेंट ने तो यहीं तणेड़ो देख्यो म्हे तो, ई कारीगर को तो म्हाने तो नाम याद कोनी। मंडप मंडाणा धुरजी सेनाणा, अर कोई सत्यवादी हुवे जिको ई कियो म्हांकाळो न्याय करे भाई करे, को मोटा नी हेरो। कोई बात कोनी पांडवां, थाने तो ध्यान कोनी, पण थाऊं मोटो कुण हो सके जिको ई बात को जवाब दे सके। तो वो बताओ, बीको नाम बताओ, आपां बीकन उर चालां, म्हारे ओ थोड़ोक अंधेरो है जिको दूर हु जाए। हु जाए भाई, हु जाए। हे पांडव देख कर केवे, हे भगवान, ब्रह्मा जी महाराज है जिका चार वेदां का जाणकार है। जाणकार है। तो बां कन चालां अर बे आपां ने ई कारीगर को नाम जरूर बतासी। तो देखो भगवान कृष्ण कियो, चालो पांडवां, थांकाळो ही अंधेरो है जिको दूर हो जावे। राधा रुक्मण जी भगवान कृष्ण पांडव सागे हो जावे। हो जावे भाई, हो जावे। अब वो मामलो द्रौपदी पर ही तो अटकेड़ो हो। अरे। भगवान कियो माता कुंता री द्रौपदी ने ही सागे ले लेवे, घरां अकेला काई करी, आने ही ध्यान है। हाँ, अठे काई लसण छोलसी बैठ्या बैठ्या। हाँ। तो अने सगळा ने लेर काई ब्रह्मा जी महाराज के द्वारे जावे रे काई बातां। बड़े बात तो कियां जाणी रे। हे कंवर कन्हैयो भाई, हे पांडव सागे ब्रह्मा जी के द्वार जुड़े। कंवर कन्हैयो पांडव सागे ब्रह्मा जी के द्वार जुड़े। के वो ब्रह्मा जी मने वेदां की बातां, कितरा जुगां री खबर पड़े। के वो ब्रह्मा जी मने वेदां री बातां, कितरा जुगां री खबर पड़े। हाँ, छोटी बात का ये बन गया अचंबा, धरती अंबर ने कौन घड़े। हे मंडप मंडाणा भाई धुरजी सेनाणा, कोई सतवादी म्हांको न्याय करे। मंडप मंडाणा भाई धुरजी सेनाणा, कोई सत्यवादी न्याय करे। भक्त और भगवान की जय हो। केवे कंवर कन्हैयो और पांडवां ने ले लिया सागे र, ए ब्रह्मा जी के द्वार जुड़े। कृष्ण बात ब्रह्मा जी ने पूछे है, ब्रह्मा जी थाने कताक जुगां की खबर है? पड़े, पड़े, बताओ। ब्रह्मा जी महाराज कियो बोलो, कियो बोलां काई महाराज, म्हाके एक छोटी की बात को अचंभो मिल्यो है। हाँ, छोटी बात का बण गया अचंबा। हे ब्रह्मा जी महाराज, म्हाने आ बताओ के ई धरती और अंबर ने कुण घड़े भाई घड़्यो, बताओ। तो ब्रह्मा जी महाराज देख र कियो भाई, धरती र अंबर ने मैं तो कियो जणाऊं, देख्यो जणाऊं, इयां ही देख्यो। देख्यो, स्यो देख्यो, भटका तकात कोई इशारो है। मुख जबानी तो मने याद कोनी। भगवान कृष्ण कियो कोई बात कोनी भगवान, थाने मुख जबानी याद कोनी, पण ब्रह्मा जी महाराज आ थांकाला वेद शास्त्र में देख लियो। कठे ई धरती और अंबर ने घड़बाळा कारीगर को नाम है। लादे के उथलो देखां पाना ने। ब्रह्मा जी महाराज कांई आपाळा देखो वेद शास्त्र ने खोले। अरे। और ई कारीगर ने को नाम देखे रे कांई बातां बड़े सा। कियां जाणीजे। हे जी चार वेदां रा ब्रह्मा खोल्या रे टीपणा। हो चार वेदां रा खोल्या टीपणा, पढ़ पढ़ पोथ्यां खबर करे। चार वेदां रा खोल्या टीपणा, हे पढ़ पढ़ पोथ्यां खबर करे। हे पढ़ पढ़ पोथ्यां भाई ब्रह्मा जी थाक्या, उण बातां री नहीं खबर पड़े। अबे म्हारो सांवरो भीड़ पड़्या में, भगतां री नैया पार करे। आवेलो सांवरो भीड़ पड़्या वो भगतां की नैया पार करे। हे मंडप मंडाणा भाई धुरजी सेनाणा, कोई सत्यवादी म्हांको न्याय करे। हाँ, मंडप मंडाणा भाई धुरजी सेनाणा, कोई सत्यवादी म्हांको न्याय करे। आए भक्त और भगवान की जय हो। बोलो क्यों? भलो नाम भगवान को लियो। कियां सी लियो? चार वेदां बांने देखो खोल करके ब्रह्मा जी महाराज पढ़बो चालू करे। देखो तो। चार जुगां रा ब्रह्मा जी खोल्या टीपणा र पढ़ पढ़ पोथ्यां खबर करे। अरे। ब्रह्मा जी महाराज बा वेद शास्त्रां ने सगळां ने उथल दिया, पण बी कारीगर को कठे नाम है कोनी आवे। आयो कोनी। ब्रह्मा जी महाराज मन में विचार करियो रे कठे कोई पन्नो छूट गो दिखे। पाछा देख लिया एक बार। नी, आपणा शास्त्रां के अलावा तो कोई चीज मिले ही कोनी। पाछा देख्या, लेकिन बी कारीगर को नाम कोनी आयो मुंडे। कोनी आयो। पढ़ पढ़ पोथ्यां ब्रह्मा जी थाक्या, लेकिन ई बात की बांने नहीं खबर पड़े। आवेलो सांवरो भीड़ पड़्यां र ओ भगतां की नैया ने पार करे। लगावेला। हाँ। ब्रह्मा जी महाराज देख र कियो भाई, ई कारीगर को नाम म्हारे तो मुख जबानी याद कोनी र आ शास्त्रां में ही कोनी भाई, कोनी लाध्यो। कोई बात कोनी भगवान, एक काम करो ब्रह्मा जी महाराज, कोई थांऊं मोटो बीको नाम बता दियो, बी कने जावां र पूछणा करां। हाँ, को फाड़िया में बैठा हुआ तो कोई बताओ देगा। आज कांई काम धंधा छोड़ दिया और ओ एक अंधेरो है जिका ने दूर कर दिया भाई, कर दिया। ब्रह्मा जी महाराज देख र कियो भाई शंकर भगवान है। वाह सा, मोटा है बठे। हाँ, डोकरो सृष्टि के रचयिता है। अर वो जरूर कियो बता देसी आपां ने। भगवान कृष्ण रवाना हो जावे जणा ब्रह्मा जी महाराज ने कियो, ब्रह्मा जी महाराज थे भी म्हांके सागे टुर जाओ, ढकाई पोथ्यां छोड़ लो थे। क्योंकि आपां ने शंकर भगवान बतासी जणा कियो थाने ही ध्यान है। पड़ जासी। पड़ जाई। ब्रह्मा जी महाराज ने सागे ले लिया। वाह सा। और भगवान कृष्ण तो आगे ही आगे मीठी मीठी बांसुरी बजावे। बजाओ भाई, बजावे। पाछे ब्रह्मा जी महाराज, राधा रुक्मण जी, पांडव, माता कुंता, द्रौपदी, अत्ता जणा कैलाश पर्वत के ऊपर देखो चढ़ाई करे भाई, करे है, चालिया आधी टेम। शंकर भगवान देखो कैलाश पर्वत के ऊपर बैठ्या। अर बा भगवान कृष्ण की मीठी मीठी बांसुरी की आवाज। आओ भाई, आवे। तो भगवान कृष्ण बांसुरी बजाता, यानी कि बजाता। अरे। चोखा चोखा जिका मोहित हो जाता। वाह सा। शंकर भगवान देख कर कियो रे, आ बांसुरी तो बो ई बजा सके। ई गोकल आला कान्हा की है। भाई है। शंकर भगवान बैठ्या और देख्या जणा अत्ता जणा ने आता देख्या ने, ब्रह्मा जी महाराज ने, राधा रुक्मण जी ने, कृष्ण कन्हैया ने, पांडवां ने। ओ मेळो मंडेड़ो आवे। जणा शंकर भगवान समझ गो रे आगे ही आगे गोकुल आलो कानो है ना, बांसुरी बजातो बजातो अर अत्ता जणा ने सागे लेर आवे। आवे, आवे है। जठ कोई जरूर ओ कुबद लेर आवे, मोटी है कोई। दाल में कालो है। जरूर है। हाँ, क्योंकि इका काम है जिका कियो बांका ही बांका है। इने निचलिया उनके नहीं आवड़े। क्योंकि भगवान कृष्ण को एक नाम है ना बांके बिहारी। जय हो, जय हो। राम जी महाराज की तस्वीर देख लीजो, कणाई एकदम सीधा खड़्या है या बैठ्या की आसी तो एकदम सीधा की आसी। कृष्ण भगवान की फोटो देख लीजो, कठे ही सीधा कोनी, कठे टांगड़ी बांकी कर मेल्या, कठे हाथ बांका कर मेल्या है। तो बांका कामां ने देख और बांको नाव काढ़ दियो बांके बिहारी। जणा कियो ओ गोकुल आलो कानो आवे ना, इका काम बांका है। बांका है। ओ कोई जरूर गड़बड़ करबा आवे, जे वे तो आपणा धूणा ने छोड़बा में ही सार है भाई, सार है। पाछा टांक लियो। हाँ, अब शंकर भगवान तो काई करे, बी धूणा ने छोड़ दे। और अत्ता जणा जार बी धूणा पर जावे, शंकर भगवान बठे हा कोनी। जणा कृष्ण भगवान ब्रह्मा जी महाराज ने कियो, ब्रह्मा जी महाराज, शंकर भगवान तो अठे धूणा पर है ही कोनी। हाँ, सूनो ही पड़े है तो मुसणा के ना है। हाँ, ब्रह्मा जी महाराज आपणा वेद शास्त्र ने देखो खोले र कियो भाई, मैं वेदां के अनुसार बताऊं। हाँ, ये तो घंटा पड़े भाई। के डोकरो ई रेंज में है कि या कठे दूर है। तो ब्रह्मा जी महाराज आपकी ध्यान दृष्टि हूं देख भगवान कृष्ण ने केवे, हे भगवान, शंकर भगवान है तो कियो ई कैलाश पर्वत के आरे सारे। नेड़ो ही है। रेंज में ही है। हाँ, तो कियो रेंज में जणा है कठे? अब कैलाश पर्वत के नीचे गायां और भैंसां चराई मोकळी है। वाह साहब, हम लड़ गया है। शंकर भगवान एक पाडा को रूप बणा करके और बांके सागे चरबा लाग जाए। वाह साहब। अब ब्रह्मा जी महाराज भगवान कृष्ण कियो डोकरो है तो आंके मांयने ही, पण पिछाण कियां करां? हाँ, एक ही निशानी है सके, चारणा ही चारणा। हाँ, भींव जी पांडु का काई उतावळ ज्यादा रहती और बळ कोई कोई पार तसल्ली कोनी हो, आळस कोनी हो। भींव जी पांडु कियो आपां कर द्यां पिछाण। अरे भींव जी थे कियां करो? कियो म्हारी देही ने बढ़ाऊं और एक पग तो ई डूंगर पर रख दूं और एक बी डूंगर पर रख दूं। अरे। अर जता ही ये भैंस्यां र पाडा ए चरे ना, अन माली टांग नीचो करे। काढो बा, ठा पड़ जाई टोळी में। थाकड़ो शंकर भगवान माली टांग नीचो कर कणाई कोनी निकळे। जणा देखो बा गायां र भैंस्यां ने देखो टोळबा लाग्या र भींव जी आपकी देही ने बढ़ा र बे दोन्यू डूंगरां पर पग रखे। ओ, सीधा कर लिया। सगळा जानवर निकळ जावे। शंकर भगवान मन में विचार करियो, टांग का नीचो करी कोनी निकळ सकां, अर नहीं निकळां जणा पकड़ी जां। देख ऊंचा कर गड़िया बड़े पड़े पड़ियो। हाँ, तो बी पाडा को रूप ने चेंज करे। अरे भाई करे। शंकर भगवान बी पाडा को रूप यान को कर ले कि अब मरियो घड़ी न मरियो। ओहो, आंख्यां में घी डालेगा। आंख्यां में घी डा जावे रे, बेस क्या पड़ जावे और कूंचा के मायने माथो घाल रे पड़ जावे। जावे है। नीचे माथो कर। बी टाइम देखो भगवान कृष्ण जार शंकर भगवान ने कियो, डोकरा पिछाणगा, कठे आंख फूट जाई, कूंचा माथो देखो, हाँ, काम कोनी चले। ओ, रेंज आई पकड़ी। तो धूणा पर चालो, कियो म्हे पूछा कराबा आया हां। आया हां र जातरी खासां। मराया भाई। शंकर भगवान कियो रे, मने कोई डर लागो होगा जातरी खासा और तू अठूं लेर आयो जठूं कुछ ना कुछ कोई खोटो काम है। कियो भगवान, थाको काम है न्याय करबा को और पूछा करबा को, तो आया जो म्हांकाळी पूछा तो करणो पड़सी जरूर है। शंकर भगवान आपका धूणा पर आ जावे रे। भगवान कृष्ण देखो बाई बात शंकर भगवान ने पूछे रे, कांई बातां। हाँ, कंवर कन्हैयो ब्रह्मा जी सागे शिव जी के द्वार जुड़े। कंवर कन्हैयो भाई ब्रह्मा जी सागे शिव जी के द्वार जुड़े। के दो शिव जी मने वेदां री बातां, कितरा जुगां री खबर पड़े। हाँ, केवो शिव जी मने ये सत री बातां, कितरा जुगां की थाने खबर पड़े। छोटी सी बात का बण गया अचंबा, ए छोटी सी बात रा बण गया अचंबा, धरती अंबर ने कौन घड़े। मंडप मंडाणा भाई धुरजी सेनाणा, कोई सतवादी म्हांको न्याय करे। आए। बोलो क्यों? भक्त और भगवान की जय हो। अब देखो, कंवर कन्हैयो ब्रह्मा जी सागे शंकर भगवान के द्वार जुड़े। के देवो शिवजी म्हाने सत री बातां और ई धरती और अंबर ने कुण घड़े। घड़े। शंकर भगवान कियो, मने ध्यान है तू ल्याई जिको कोई मामलो भारी लेर आसी, जणा ही तो कियो मैं धूणा ने छोड़्यो। ठाला ने कोनी आवड़े तने। ई कारीगर को तो कियो, मने तो नाव याद कोनी र कणा मैं तो ओ विचार ही चीज को कोनी करियो के इन्ने ही कोई घड़बाळो कारीगर है की। सुणी थारे कनूं मैं तो आज। हाँ। तो शंकर भगवान देख कर कियो, भाई मने तो ई चीज को तो ध्यान कोनी। कोनी। तो देखो शंकर भगवान ने भगवान कृष्ण कियो, भगवान थाने ध्यान नहीं तो थाऊं कोई मोटो भगत वो बताओ। जिको आपणो अंधेरो दूर कर दे। तो शंकर भगवान देख कर कियो, सुमेर पर्वत है, बीके ऊपर एक कुमेर जी नाम करके संत है। वो डोकरो युगां युगां ऊं भगवान की भक्ति करतो अरे। आयो है। और वो कियो कांई ठा जरूर बता दे। हाँ, क्योंकि भगवान ऊं भगत जिका छाना कोनी। हाँ, एर बड़ा मान्या है। तो शंकर भगवान जणा देखो भगवान कृष्ण सागे ले ले, बोले शंकर भगवान थे ही म्हांके सागे चालो। हाँ, अठे बैठे कांई करो? क्योंकि कारीगर को नाम थाने भी ध्यान पड़ जाए। पड़ जाए। तो शंकर भगवान ने सागे ले लेवे। देखा तो। और सगळा कुमेर जी महाराज के द्वारे जुड़े। आ जावे। अब कुमेर जी महाराज सुमेर पर्वत का ऊपर आपका ध्यान दृष्टि हूं बैठ्या। तो कह वो डोकरो भगवान की सेवा में अतो लीन हो, खाणा पीणा की कोई सुध कोनी। और कह कुमेर जी महाराज हा जिका की आंख्यां की भापणियां ने ए जमीन के अड़गी। अड़ मेली। और डोकरो आपका ध्यान दृष्टि के मायने बैठ्यो। भगवान कृष्ण जार कियो रे, ए तो कियो आपकी भक्ति के मायने लीन है। अब यान का मोटा आदू संत ने कियो जगावे कुण? कांई ठा कताक साल का होगा। हाँ, तो भींव जी पांडू कियो भगवान मैं जगा दूं। हाँ, 2 ही मिनट को काम है। अरे भींव जी, थे कियां जगावो, कांई विधि है? के विधि आपां कने कांई कोनी, मैं तो पकड़ जटा र बार नीचे नाखूं। हाँ, ए थोड़ी खड़कड़ी दे और नीचे नाखूं जको तो अध बीच में जाग जाई, नी नीचे जाता जाता तो जाग जाई। भगवान कृष्ण कियो, भीम जी, आ कोई छोटी मोटी चीज थोड़ी है। हाँ, भारी है। हाँ, ए संत रे जे कानां में आवाज पड़गी ना थांकाली, अर आंख खुलता ही कह दियो ना, जाओ दुष्टो अठे ढेरी हो जाओ। ना, नी फिर तो ढाई देला। हाँ, तो बानी बण जावेला और ई बातां की खबर करबाळा कोई और ही करेला। करेला भाई, करेला। क्योंकि संतां का शब्द है जिका सांचा हुया करे। हाँ, अनमोल। और आने जगाबा की विधि ब्रह्मा जी महाराज थां कन है। बा बतासी। थे थांकाला वेद शास्त्र के अनुसार कुमेर जी महाराज ने जगावो। तो देखो, ब्रह्मा जी महाराज आपके वेदां के अनुसार देखो कुमेर जी महाराज ने जगावे। अरे। अरे चार जुगां रा ब्रह्मा खोल्या है टीपणा, पढ़ पढ़ पोथ्यां खबर करे। हाँ, चार जुगां रा ब्रह्मा खोल्या है टीपणा, पढ़ पढ़ पोथ्यां खबर करे। अरे 12 बरस जोगी ताप्यो है अंडा में, गर्भवास में ध्यान धरे। 12 बरस जोगी ताप्यो है अंडा में, गर्भवास में ध्यान धरे। दोई दोई नैण थांका खोलो जी कुमेर जी, भगत थांके द्वार जुड़े। दोई दोई नैण थांका खोलो जी कुमेर जी, हे भगत थांके द्वार जुड़े। आए भक्त और भगवान की जय हो। बैठोड़ी राम सभा की जय हो। अब देखो ब्रह्मा जी महाराज, चार जुगां का ब्रह्मा जी खोल्या है टीपणा, पढ़ पढ़ पोथ्यां खबर करे के 12 बरस तो जोगी ताप्यो हो अंडा में, और फिर गर्भवास में ध्यान धरे। धरे भाई धरे। आ बात कान में पूगी, कुमेर जी महाराज मन में विचार करो रे, आपणे गर्भवास की अंडा की बात करबाळो कुण आई गयो? कुण आई गया अठे? अरे के बा बापड़ियां ने थोड़ी सीक ऊंची उठाई। हाँ, जणा भगवान कियो जागे तो है। जता ने ब्रह्मा जी महाराज कियो, दोई दोई नैण थांका खोलो जी कुमेर जी। अरे। अर आंख्यां खोल और देखो कत्ता भगत जन थांके अठे द्वार खड़े। खड़े हैं भाई, खड़े हैं। अर के देखो, कुमेर जी महाराज आपकी आंख्यां खोली, आगे देखे जणा ब्रह्मा जी र शंकर भगवान र कृष्ण भगवान र पांचू पांडव र माता कुंता, राधा रुक्मण जी र द्रौपदी र अत्यां ने देख्या। मेळो भर्यो है माता जी को सो। जणा कुमेर जी महाराज कियो रे, आज तो आया जिका सगळा बडोड़ा ही बडोड़ा आया है। भेळवाट होगो। हाँ, आज तो कियो आपणी भक्ति है म्हाली जिकी कियो सफल हो जासी। हाँ। बी टाइम भगवान कृष्ण कियो, कुमेर जी महाराज, एक छोटी की बात को म्हाके अचंभो बण मिल्यो है। अरे। कृष्ण बात कुमेर जी ने पूछे, कुमेर जी बताओ कताक जुगां की थाने खबर पड़े? अरे बताओ फटाफट। छोटी की बात को बण गयो अचंभो, और आ बात बताओ, ई धरती और अंबर ने कुण घड़े? कुमेर जी महाराज देख कर कियो, थे अत्ता जणा पूछबा आया हो, तो थाने बता तो देऊं, लेकिन म्हारी सांची मत मानजो। हाँ। क्योंकि मैं एक दिन सूतो और मने सूता ने एक सपनो आयो। आयो भाई, आयो मोटो। तो थाने सपना रूपी बात है जिकी मैं जरूर बताऊं। कृष्ण भगवान देख कर कियो, कुमेर जी, थे तो सपना रूपी बात ही बताओ। इशारो तो करो म्हाने। काई ठा कठा कठा बचीड़ा खाया या, पण कोई म्हाने तो कियो बात बताबा की हाँ ही कोनी भरी। कोनी भरी। थे हाँ तो भरी हो के, तो आ थांकाली सपना आली बात ही बता दो। बताओ। तो कुमेर जी महाराज देखो, भगवान कृष्ण ने काई कहवे और काई बातां बणे सा। एक समय में दाता पैवन बाजी, गिर गिर मेघ पै कान भिड़े। एक समय में दाता पैवन बाजी, गिर गिर मेघ पै कान भिड़े। आए सौ सौ किरण्या सूरजी तापे, तांबा वरणी धरण तपे। सौ सौ किरण्या सूरजी तापे, तांबा वरणी धरण तपे। हे 900 नदी निवासी नाला, कुबेर कुंड में नीर चूसे। 900 नदी रे निवासी नाला, कुबेर कुंड में नीर चूसे। आवेलो सांवरो भीड़ पड़्या वो, भगतां री नैया पार करे। आए जी। भक्त और भगवान की जय हो। कुबेर जी महाराज कियो भगवान, एक समय के मायने यान की बायरी बाजी, भयंकर तूफान आयो। अतो भयंकर तूफान मैं म्हारी जिंदगी में कणाई कोनी देख्यो। जिको के आपाळा ए मोटोड़ा डूंगर है ने, जिका रुई का चूका उड़े ने। ओहो। जी साहब उड़ उड़ आपस में भिड़ भिड़ पाछा ई धरती पर पड़ गया। अतो भयंकर तूफान आयो। वाह वाह, किचरियो होगो। हाँ, एक समय में दाता पवन बाजी, गिरविर मेघ पै कान भिड़े। भिड़े। सौ सौ किरण्या सूरज तापे, अर आ तांबा वरणी धरण तपे। तपे। तांबा। सूरजी भगवान है जिको आपकी एक किरण ने 100 किरण के समान तापमान। ओ, पास सी बळे लागी। हाँ। अरे। एक एक किरण सौ सौ किरण के समान तापमान बढ़ा र ई धरती पर पटक्यो। ओहो। तो आ सवा सवा हाथ धरती है जिकी तांबा वरणी होगी। बियान का भयंकर बी महाकाल के मायने जीव जंतु पेड़ पौधा है जिका सब भी नष्ट। ओ, बळ गया। हाँ। बळ गया सगळा। तो पीबा ने पाणी कोनी, 900 नदी निवासी नाला, अर ई म्हारी कुमेर कुंड के मायने कणाई मैं पाणी सूखेड़ो कोनी देख्यो। बाकी सफा सूखगो। बी टाइम के मायने खटा पीबा ने पाणी कोनी, छांट ही कोनी बची। अरे, अरे, अरे। अब कियो म्हारा वाना यो मन में विचार करियो, अब मरस्यां अर आ भक्ति है जिकी आपाळी भंग हुसी। तो मैं रवाना हुयो। आगे चालता चालता कियो भगवान एक अजीब बात देखी। काई देखी? भगवान कियो काई देखी? कुमेर जी महाराज बताओ। अरे। तो कुमेर जी महाराज देखो काई भगवान ने बतावे रे काई बातां किया जाणी जे। हाँ, उनी समय में दाता पांच बच्चा रे एक भोडण देखी। हाँ, चूसा चूस बे पेट भरे, उनी समय में एक भोडण देखी। चूसा चूस करे पेट भरे। आए जी। हे प्यास लगी रे कांई भगत को मेरा, डोडी डोडी बे मनवार करे। प्यास लगी रे कांई भगत कुमेर जी, म्हारी डोडी डोडी मनवार करे। आए मंडप मंडाणा भाई धुरजी रे सैनाणा, कोई सतवादी म्हांको न्याय करे। ए जी। भक्त और भगवान की जय हो। अब कुमेर जी महाराज केवे, भगवान, अरे। थोड़ो आगे चाल्यो ना जणा पांच बच्चा रे एक बोडल देखी। अरे। चूसा चूस चूस बे आपको पेट भरे। एक सोल्डी रे बींका पांच बच्चा हा। हाँ। और बे बच्चा कियो, कोई भाटा कने रे कठे कोई थोड़ी घणी कोई डचाब हाथ आयगी। हाँ, जे बे चूसा चूस चूस बगावे। अरे। अब सारो कर मैं निकल्यो जणा बे मन हेलो पाड़्यो, कुमेर जी, आगे सी जाओ, आगे खाबा पीबा आळो सामान है। कोनी है। हाँ, आगे लॉकडाउन लाग रियो है कियो। हाँ, पाछा बावड़िया हो। ज्यादा थाने प्यास लाग री है, तो ए जिका चूसा म्हे चूस र बगाया ने, आने थे चूस ल्यो जो थाके थोड़ी घणी आमी आ जाए। बापर जाए। तिस बुझ जाए। हाँ। हे भगवान, मन कियो सोग आयगी, मैं मन में विचार करियो, सोल्डी री का बच्चा का ऊंटेड़ा आपां ए चूसा। कताक दिन चूसां। चूस चूस र कताक दिन काढां, ई जीवां ना हूं तो मरबो ही चोखो। लेकिन भगवान, बे चूसा मैं तो कोन चूस्या। हाँ। बी टाइम के मायने भगवान कियो, कुमेर जी महाराज, एक छोटी की बात पूछूं। कहते बार थांकाळा मुंडा हूं कियो, कियो 1.25 हाथ धरती तांबा की बणगी। अर जीव जंतु नष्ट हो गया जणा बा सोल्डी रे बे बच्चा। हाँ, कुण? बे जीवता कियां रिया? अर या जीवता रिया जणा कोई छोटा मोटा कोनी आ, कोई सती आ। हाँ, बड़ा जिका न भयानक काळ का मायने जीवता रेगा। जीवता रेगा, लोह तांबा बणी धरती पर, तपती पर। हाँ। जणा देखो कुमेर जी महाराज भगवान ने देख र कियो, भगवान, थोड़ी थोड़ी यां पगां की र यां देखूं ने। ओहो। जणा पांचू पांडव और माता कुंता। कुंता आंकी ओळख जरूर मिले। गाढ़ो तो ध्यान कोनी, पण आने पूछ लियो। थोड़ी थोड़ी ओळख आवे। के भगवान कृष्ण पूछ्यो पांडवां ने अर माता कुंता ने, कियो कांई? पांडव कियो, भगवान, साव सांची है। पाछा सरकगा। हाँ, कियो बा टाइम तो बा ई ही, आज याद करां जणा कियो छाती है जिकी कियो कांपे म्हांकाळी। हाँ। कियो कोई बात कोनी, जरा बुना साइड में जाओ। बैठ जाओ। हाँ। बड़ा बणेड़ा। अब कुमेर जी महाराज ने भगवान कृष्ण पूछे, कुमेर जी महाराज, आगे और कांई देख्या? कियो बिल्कुल। कियो आगे कांई देख्या? कियो भगवान, बे सोल्डी आळा चूसा तो कोन चूस्या अर आगे चल्यो गो। खासा आगे चाल्यो जणा एक लीला ओरूं देखी। बा कांई देखी तो कांई कुमेर जी महाराज बतावे रे कांई बातां। देखां तो कियां जाणीजे। अबार कह दिया देखो। उणी समय में दाता संत सुर करो, बींकी रोम रोम में कोढ़ झरे। उणी समय में एक संत सुरग रो, रोम रोम में कोढ़ झरे। आए प्यास लगी रे कांई भगत कुमेरा, बाबला की बे मनवार करे। हाँ, मंडप मंडाणा भाई दुरजी सेनाणा, कोई सतवादी मां को न्याय करे। ए आवेलो सांवरो भीड़ पड़्या वो, आसी मारो सांवरो भीड़ पड़्या वो, भगतां री नैया पार करे। आवेलो सांवरो भीड़ पड़्या वो, ये भगतां री नैया पार करे। आए जी। भक्त और भगवान की जय हो। क्यों भगवान खासा आगे चाल्यो? जणा उन्हीं समय में दाता एक संत सुरग रो, एक संत बैठो, अर बीकी रूम रूम के मायने खून झरे। कोढ़ झरे। कोढ़ झरे। पूरा शरीर के मायने बीके खून और रसी पड़े, बीके कोढ़ मेली तन तन के माय। वाह सा, मोटी बीमारी हो रही है। झरे पूरो शरीर। पूरो शरीर झरे, राध पड़े। अब वो कांई करे, बिहान की बी काल के मायने बीने तिस लागे और भूख लागे, जणा वो कांई करे, आप वाली बी राध ने कियो चाट चाट र आपकी प्यास र भूख। अरे। मेटे भाई मेटे, दे पकड़ संडका। जय हो, जय हो। अब भगवान में सारो कर निकल्यो और वो मने हेलो पाड़्यो, कुमेर जी, आगे सी जाओ, आगे खाबा और पीबा को कोई सामान की कोनी है, पाछा बावड़ियो। तो क्यों पाछा बावड़ जाओ, थाने ज्यादा प्यास लाग रही है, भूख सतावे। अरे। तो मारे क्या मोकली रस्सी राध पड़ रही है जिकी को एक सबड़ को थे ही ले लो, दो चार भेळा ही जो आत्मा होरी जावे। हाँ, थाकी क्या प्यास है जिकी मिट जावे। ए भगवान बी आले बी शरीर ने देख्यो। ओहो हो। और खून और कियो बा रसी बीके चारूं मेर झरे। झरे भाई झरे। बीने देख कर मन सूग आयगी रे, आपां आ रसी और खून कताक दिन पीस्यां? पी पीर कताक दिन जीस्यां? हाँ, 5-4 दिन और दुख पासे और लगा। आपणा सत ने कोनी छोड़ां। अरे। भूखा मरता मर जावां, लेकिन आ यान की रसी पी पीर आपां तो जीवता कोनी रवां अठे। तो भगवान मन सूग आयगी, मैं बीने मना कर दियो, जे जिक दिन बी आली रसी मूं थोड़ो घणो पी लेतो ने। अरे। तो मने ही क्यों आगे और पाछे को ज्ञान हु जातो। हु जातो, पण क्यों जनाड़े सूग आयगी। कोई बात कोनी कुमेर जी महाराज, थे तो कोनी पिया अर कोनी खाया, लेकिन वो कोई संत और बीके रूम रूम में कोढ़ झरई। पण बिहान की 7.25 हाथ धरती तांबा वरणी, बिहान की के मायने वो कोनी मरियो। वो जीवतो कियां रियो? हाँ, मोटी है माया। हाँ, बीने ही बताओ न कोई दिखाई कुण है। कुमेर जी महाराज देख रे, ब्रह्मा जी महाराज कने देख्या। क्यों भगवान, या थोड़ी थोड़ी ओळख मन ब्रह्मा जी महाराज जी का लागे। ब्रह्मा जी महाराज ने क्यों कांई ब्रह्मा जी, सांची है की बात? क्यों साव सांची है। सांची है जणा क्यों वा पांडवां कन जाओ बठीने। लैण में जाओ। ब्रह्मा जी महाराज ने पांडवां कन भेज दिया। राधा रुक्मण जी देखो आ लीला देखी, अर बाने ही दिखाणी ही। अरे। अब जियां ही देखो आगे रवाना हुया। भगवान कृष्ण कियो कुमेर जी महाराज। और बताओ। आगे ओरू चाल्या के कांई मामलो है? हाँ, कांई रह गया हाल? जणा कुमेर जी महाराज देख र कियो भगवान, थोड़ो सो आगे और चाल्यो, जणा एक लीला और भी देखी। बोले कांई? तो कांई कुमेर जी महाराज बतावे। देखां तो कियां जाणीजे भाई। भगत बीच पलटे नहीं। अरे, अरे। सो जुग जाय अनंत। जय हो। ऊंच नीच घर अवतरे, भई रे वे संत रा वाह, वाह। संत। उणी समय में दादा पारधी देख्यो। उणी समय में एक ही पारधी देख्यो। हंस के बुड़ से पेट भरे। अरे उणी समय में एक पारधी देख्यो, हंस के बुड़ से पेट भरे। मंडप मंडाणा भाई धुरजी सैनाणा, कोई सतवादी म्हांको न्याय करे। मंडप मंडाणा भाई धुरजी सैनाणा, कोई सतवादी म्हांको न्याय करे। आवेलो सांवरो भीड़ पड़्या में, भगतां री नैया पार करे। हे जी। भक्त और भगवान की जय हो। अब केवे भगवान आगे चाल्यो जणा उणी समय में एक पारधी देख्यो और वो सीके रे बुड़ से आपको पेट भरे। अरे भाई भरे। ए कोई शिकारी हो। अरे। अर शिकार तो बियानका में खटावो। हाँ, जीव बच्या ही कोनी। अर वो आपका शरीर को टुकड़ो काटे और सेक सेक कर कियो। पेट भरे है। खावे। सारो कर निकल्यो जणा मने ये लो पड़्यो, कुमेर जी महाराज, आगे कियो खाबा को और पीबा को सामान काई कोनी है। पाछा देख बोटी अब सारो। पाछा बावड़ जाओ और ज्यादा भूख लाग री है, जणा कियो आंका मायनो एक थे ही उठा लियो। पीस उठार खा लियो, जिको थोड़ी घणी भूख मिट जाए। मिट जाए। कुमेर जी महाराज मन में विचार करियो, भगवान मने कियो सूख आयगी रे, आज यान का मामला देख सकी। ए खाया करे, कता दिन खास्यां। हाँ, इसी बाना मरबो ठीक है, आपां हूँ तो कियो आ पार कोनी पड़े। मैं तो भगवान बीने मना कर दियो। जणा भगवान कियो कोई बात कोनी कुमेर जी, थे मना तो कर दिया, पण आ बताओ के वो जिको आपका शरीर ने काट काट र खा खा र जीवो बी टाइम में वो कुण हो? वो बताओ। वो बताओ। बी टाइम का मायने कुमेर जी महाराज देख रिया, शंकर भगवान कन देख्या केरा केरा। अरे। ने शंकर भगवान आपका भगवान ने कियो भाई भगवान बे म्हे आज नाड़े। पहले हूँ ठुलगा। हाँ, कोई इनाम दे तो। अरे शंकर भगवान आप आ कियो म्हे यार बे शरीर का टुकड़ा खा खा र बा टाइम पास कर ली जणा आज कियो बच गया। बच गया। नी जणा नाड़े नाको पी जातो। काम आ जाता। शंकर भगवान ने कियो कोई बात कोनी, बठीन चालो ब्रह्मा जी महाराज कन। ओहो। बाने ही बुने भेज दिया। अब बचगा राधा जी, रुक्मण जी और भगवान कृष्ण। भगवान कियो कुमेर जी महाराज आगे काई देख्या। अब देखो भगवान वालो मामलो कन्ना आबा लाग्यो। बी टाइम कुमेर जी महाराज एक छोटी मसकरी करी, कियो भगवान बी टाइम म्हारी तो कियो नींद जिकी उड़गी। उड़गी, मैं तो तो ही देख्यो सपनो। अरे कुमेर जी महाराज सफाई नाको पा दियो। ओ जकी पूछ भी चावां जका को तो नंबर ही कोनी आयो। हाँ। इया नींद मत उड़ाओ, थोड़ी और बताओ। हाँ, थोड़ी पाछी लियो नींद। जणा देखो कुमेर जी महाराज कियो भगवान आगे चाल्यो न जणा एक मामलो और भी देख्यो। हाँ, बोले काई? तो देखो कुमेर जी महाराज कहे, हाँ, उत्तर खंडाऊं दाता उठी एक बादली, बादली विस्तार करे। उत्तर खंडाऊं दाता उठी एक बादली, हे बादली विस्तार करे। वाळी पोटा बाजे। धरर धरर इंदर बाबो गाजे, पाणी आळी बठे पोटा बाजे। आए आयो म्हारो सांवरो भीड़ पड़्या में, भगतां री नैया पार करे। हालो सोनदी निवासी नाळा, कुबेर कुंड में नीर भरे। आए जी। भक्त और भगवान की जय हो। कुबेर जी महाराज कियो, भगवान अब आगे चाल्यो ने। अरे। जणा यो ऊपर देख्यो ना, जणा एक छोटी सी एक बादळी दिखी। हाँ। उत्तरखंड ऊं दाता उठी एक बादळी अर बा छोटी क बादळी विस्तार करे। बा बादळी आपका रूप ने बढ़ायो। ओहो। अर भगवान कियो बिजळियां चमकबा लागी और नान्ही नान्ही बरसात। ओहो, इंद्र गाजे अर पड़े। हाँ। पोटा की पोटा ही। अब देखो, कवे छोटी सी बादळी बा विस्तार करियो, उत्तरखंडा में उठी एक बादळी, बा बादळी विस्तार करे, धर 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 इंद्र गाजे अर पाणी आळी पोटा ही पड़े। बाजे। अब कियो इंद्र भगवान कांई करियो, जियां सूरज भगवान आप आळी किरण ने 100-100 किरण के समान एक किरण ने तापमान बढ़ायो, बी प्रकार इंद्र भगवान आपकी एक पाणी की बूंद ने अत्ती मोटी करी, जत्ती 100 बूंदां वे ने बत्ती मोटी। अरे, बिको और धर धर कियो आ बरसात आबो चालू होगी। आओ भगवान इंद्र भगवान बरसबो तो चालू होगो, अरे। पण पाछो बंद हुबा को नाम। अरठ 12 मास इंद्र राजा की एक घड़ी। हाँ। अरे। 900 नदी निवासी नाळा और माळी कुबेर कुंड के मांयने पाछो नीर भरे। खातो खातो चाल्यो, मन में विचार करो रे, अति भयंकर प्यास लाग री है, बिहान को महाकाल देख्योड़ो हो। हाँ। खातो खातो माळा सुमेर पर्वत कन आयो और वो पाणी कियो डटे कोनी। बठे ही पीस्यां ऊपर ही। नदी और नाळा और सगळा भरीजगा अर फेर ही कोनी डटे, जणा मैं मन में विचार करो रे, आपां पर्वत पर ही चालां। आराम पीस्यां। अर आपणा गोडा तक जे भगवान आज अत्ती बरसात कर दे के सुमेर पर्वत डूब जावे अर आपणा गोडा तक पाणी आ जावे। आ जावे ने जणा कियो आपां नीचे और पाणी पी लेस्यां। मो संकल्प ले लियो। अरे। खातो खातो मैं सुमेर पर्वत के ऊपर चल्यो गो और वो पाणी भंवरा ठोकतो ही गयो। आवे और माळा गोडा कन पाणी आयगो। अरे। अब भगवान मैं मन में विचार करियो के आज बिहान का काळ ने देख्योड़ो, जो मैं विचार करियो के आज जत्ती बरसात बरसिया जत्ती थोड़ी है, गोडा ऊपर आबा द्यो। आपणे कियो गोडा ऊपर छाती कन आ बरसात आ जाए ना, ओ पाणी आ जाए। हाथां ऊपर का ऊपर ही पी लियां। हाँ, नीचे ही कोनी होणो पड़े। अरे। अब आ तो भगवान की मेहर ही। छाती तक आयगो। वो पाणी कियो सेकंडां में माळी छाती तक आयगो। अब थोड़ो सो कियो मैं विचार और कर लियो, लालच बुरी बलाई हुए, कियो मैं थोड़ो लालच कर लियो। ज्यूं आयो ज्यूं मांग करबो करिया। हाँ, मैं लालच कर लियो के जे आपणा नाक तक आ जाए। नाक तो कोनी, कंठा तक आ जाए ने, जणा कियो आपां पाणी पी ले। पी लेस्यां। हाँ। अब वो पाणी भगवान कियो मारा कंठा कन आयगो, पण बा बरसात ठंबे कोनी, जणा कियो मारा फ्यूज उड़गा। मारो तो कोनी पीजो। अब कियो मैं मन में विचार करियो रे, बिहान का काळ में कोनी मरिया। ओहो, आज भूखा मरता कोनी मरिया, पण आज ई पाणी में डूबर मरणो पड़सी। आ बरसात ठंबे कोनी, अब गळा ऊं नाक कन जाता अर कतोक टाइम में। होठां ऊपर आयो ने तो मरिया ने। हाँ। अरे। बा बरसात भगवान ठमी कोनी। अब बी बरसात के मायने कांई हो, कंठा तक तो पाणी आयगो, अर बी बरसात में एक मोटी सी भंवरी पड़े। देखा तो। बी भंवरी का मायनूं एक मगरमच्छ निकळ र भाग्योड़ो ही म्हारे कने। जय हो, जय हो। आयो। म्हारे कने आवे। मैं मन में विचार कर्यो, कुमेरा, आज ताली भक्ति है जिकी पूरी होगी रा, जिंदगी पूरी होगी। पाणी ऊं नी मरिया तो ओ मारसी। हाँ, चाहे तो पाणी में डूबर मरो और नहीं मरा जणा ओ मगरमच्छ जिको आपां ने जरूर। दोन्यां कानी मौत है। हाँ, वो मगरमच्छ म्हारे कने आयो और कियो, कुमेर जी। मैं मन में विचार कर्यो, रे ओ आपणो नाम। अटे। कुमेर जी कियो, म्हारी पीठ पर बैठो। अरे काई करसी, तने खाणो है तो अठे ही खा ले, कठे बीच में ले जार खासी पीठ पर बैठार। खाणो है तने तो। हाँ, कुमेर जी महाराज, मैं थाने खाऊं कोनी। बोले तो? कियो, म्हारी पीठ पर बैठ जाओ, थाने तीन त्रिलोकी की सैर करार ल्यास्यूं। ई पाणी का ऊपर ऊपर यान को घुमार ल्यास्यूं और सेकंडां में ल्यार थाने पाछो ठा ई कोनी पड़वा दूं। छोड़ दूं। क्योंकि थाको एक फर्ज चढ़ेड़ो है कियो म्हारे ऊपर। काई भाई? जणा बो कुमेर जी महाराज कियो, रे म्हारो फर्ज? हाँ। बोले काई? कियो, एक जूण ही म्हारी मकड़ी की, अर मैं थाकाला कान के मायने आलो घालियो। म्हारी पूरी जूण है जिकी पूरी कर दी। थे तो हाल्या ही कोनी। हाँ। फेर थाकाली जटा में चारूं मेर कियो मैं म्हारो रम रम र म्हारी पूरी उम्र कर दी, पण थाके तो कणा खाज ही कोनी चाली। ओहो, थे तो सफा ई ठंड पी गया। थे तो कणा ई मने छेड़िया कोनी। अर कियो, आज जिको था जियान का संतां के कन्ने रेबा ऊं और बणबा ऊं भगवान मने आ मगरमच्छ की जूण दी है, जो पाणी के मायने आराम हूं रेऊं। हाँ। तो थे म्हारा ऊपर बैठ जाओ, जो थाने तीन त्रिलोकी की सैर करा ल्याऊं। पाछा अठे छोड़ देस्यूं थाने। तो सजनो, कुमेर जी महाराज कहवे कि मैं बी मगरमच्छ की पीठ पर बैठ्यो, तो वो मने भगवान तीन त्रिलोकी की सैल करा दी। सैर करार बीच का पाछो ल्यार छोड़ दियो। जय हो, जय हो। भगवान कियो, रे आगे? कियो भगवान, आगे कियो बा बरसात ठंबा को नाव कोनी लियो। पण ये देवता लोग मीटिंग करता बी बड़ को नाव हो, अखे बड़ वो सऊं ऊंचो बड़ हो। अरे। बी वो बड़ घणकरो डूब गो, लेकिन बीको एक ऊपर ही ऊपर को डालो वो डूब्यो कोनी, बी डाला का एक पालणो बंद मेल्यो टाबर, जिका के मायने सोवे जिको। अरे। तो आगे तो कुमेर जी महाराज देखो काई आगे की बात बतावे रे, काई बातां। कहे का तो किया जाणे। उण तो बड़ला में दाता बंध्यो एक पालणो। उण बड़ला में दाता बंध्यो एक पालणो। पालणा में बालो बिलम करे। उण बड़ला में दाता बंध्यो एक पालणो। पालणा में बालो बिलम करे। खेल तो बाणक लीवी उबासी, सगळा पाणी को आहार करे। खेल तो बाणक लीवी रे उबासी, सगळा पाणी को वो आहार करे। ए जी आयो म्हारो सांवरो भीड़ पड़्या में, भगतां री नैया पार करे। मंडप मंडाणा भाई धुरजी सेनाणा, कोई सत्यवादी मां को न्याय करे। आए जी। भक्त और भगवान की जय हो। बी अखे बड़ के एक बंधियो पालणो और पालणा के मायने एक बाळो है जिको बिलम करे। करे भाई करे, किलोळ करे है। हाँ, बी पालणा के मायने एक टाबर सूतो सूतो साइकिलां चलावे। चलावे भाई, चलावे। अब वो बिलम करतो टाबर कियो आपको मुंडो फाड़्यो। अर भगवान, खेल तो बालक ली उबासी। अरे। और सगळा पाणी को वो आहार करे। साठ कोनी छोड़ी है। एक उबासी लेई अर एक ही घूंट के मायने बो बालक है जिको सगळो गिट गयो है। पाणी भी धरती पर जतो जता ने सगळा को आहार कर लियो। पी गयो सगळो भाई। अब वो जियां ही वो टाबर उबासी ली ना, भगवान बीका मुंडा का मायने में पूरा ब्रह्मांड ने देख लियो। देख लियो। बी टाइम का मायने कुमेर जी महाराज कियो, भगवान आ कोनी पूछो के वो टाबर हो जिको कुण हो? कुण हो बताओ। जणा भगवान कियो, कुमेर जी महाराज बता दियो कुण हो। जणा कुमेर जी महाराज भगवान ना हाथ जोड़ र कांई केवे। अरे। अरे आप खड़े औरां ने पूछे, आप खड़े औरां ने पूछे, घर घर लियां ने क्यों फिरे? आप खड़े रे औरां ने पूछे, घर घर लियां ने क्यों फिरे? दोई कर जोड़ जोगी कुमेर जी बोले, दोई कर जोड़ जोगी कुमेरो बोले, ई बातां री खबर पड़े। आयो म्हारो सांवरो भीड़ पड़्या रे, भगतां री नैया पार करे। अरे भाई म्हारा ले लो, ले लो, ले लो, ए सांवरिया रो नाम कोई, ए सांवरा रो नाम, जवानी धोखो ही दे जावे। हे बीरा म्हारा बोलो, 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 हे कोयलड़ियां रा बोले कोई, हे कोयलड़ियां रा बोले, कागां री बोल्यां छोड़ दो। हे बीरा म्हारा जाजो रे जाजो, सत री संगत रे मांई कोई, साध संगत रे मांय, नुगरा में जाबो छोड़। आए। भक्त और भगवान की। जय हो। कृष्ण कन्हैया लाल की। जय हो। जणा देखो, कुमेर जी महाराज कियो, हे भगवान, आप खड़े र औरां ने पूछे। पूछे भाई, पूछे। घर घर लियां ने कां तांई फिरे। फिरे भाई, फिरे। दोई कर जोड़ जोगी कुमेर जी बोल्यो, और अब ई बातां की खबर है। पड़े सा। पड़े। कियो भगवान, थे ही तो घड़बाळा और थे ही पूछबाळा। अर कह राधा अर रुक्मण जी भगवान का पगां पड़्या, हे भगवान, आ बात तो म्हाने थे बठे ही बता सका। जणा भगवान कियो, बठे बता दो, जणा आता जणा की पोल कोनी खुलती, थे मानती कोनी। जणा कह, बड़ो बड़ाई ना करे, बड़ो ना बोले बोल। बोल भाई बोल। हीरो मुख से कब कहे लाख हमारो मोल। कदे कोनी कहो सा। हाँ।